गुजरात, मूंगामल साहूकार, 56 करोड़ माया का मालिक, चार बेटे, सब बातों की मौज, एक कमी, एक बेटा था नरसी, उसके घर में पुत्र नहीं था, एक बेटी थी जिसका नाम था हरनंदी। और उस समय पर हरनंदी की शादी सिरसागढ़ करी थी। सिरसागढ़ से मनसा सेठ अपने बेटे के सिर पर सेहरा बंधवा के ब्याहने खातिर आया था। उस ब्याह में 12 करोड़ माया लगाई गई थी। जितने गाड़ी घोड़े आए बरात में, रथ आए, बैल आए, गाड़ी आई। आज भी छोरी आला दे सै, बस का आधा भाड़ा दे सै। न्यू कहा, बस के बताओ कै लागे? हाँ, आधा भाड़ा छोरी आला दे सै, बेटी का बाबू दे सै। मूंगामल सेठ ने पोती हरनंदी के ब्याह में जितने गाड़ी घोड़े आए, सबकी कीमत पूछ ली। तेरी गाड़ी की क्या कीमत है, तेरे रथ की क्या कीमत है, तेरे बैल की क्या कीमत है, और सभी की कीमत चुका दी। और सारे व्हीकल लाइन में खड़े करा लिए, और बिदा पर सारे उल्टे दान में दे दिए। और न्यू कहे, जब बारोठी चाली तो इतनी धन माया, चांदी के सिक्के इतने बखेर दिए, जो बराती जा रहे थे, बरातियां ने माया चुगी है। और मनसा सेठ बेइज्जती मान गया, न्यू बोला, "अरे तम बराती हो के, इसने तो दौलत के नशे में माया बगा दी, और तमने बराती हो के चुग ली, इज्जत के ठेकरे करा दिए।" ए सजनो, ब्याह हो गया, ब्याह होए पाछे चारूं छोरे न्यारे न्यारे कर दिए। मूंगामल सेठ ने 11-11 करोड़ माया चारूं आंग बांटा आई है। Our new बोला, "बेटे, या माया बधाओ नहीं तो घटाइयो मत, या बड़ी मुश्किल से कमाई जाती है।" अर नरसी का तो यो बोल फिट बैठ गया, इतना मुंजीपणा कर दिया, कदे चटनी भी नहीं बनन दी, जमा कंजूस। एक थाने गाम में इतना ही कंजूस था नरसी की ढाल। अर इलेक्शन आ गए, वा टीवी में खबर आ गई कि आज से आचार संहिता लग गई इलेक्शन तक। अर वो सांझ के घर आया, वा न्यू बोली, "जी, टीवी में खबर आई है, आचार संहिता लग गई इलेक्शन ताईं, या के हो है?" वो मुंजी था, उन्हें मौका पा गया, न्यू बोला, "सुन ले बात, इलेक्शन नहीं हो इतना, अचार गैल रोटी खाणी सै, आचार संहिता या हो सै, चटनी सब्जी नहीं हो, साग पात कुछ नहीं बनेगा।" तो इतना कंजूस नरसी हो रहा था। तो एक रोज सुबह सुबह का समय, नरसी सेठ की सेठानी बाहर लिकड़ी, सारी अगड़ पड़ोसन तैयार हो रही, गंगा जी का नहाण। वा न्यू बोली, "बेबे कड़े जाओगी?" ए न्यू बोली, "बेबे गंगा नहाण जाएंगे।" "ए या के हो सै गंगा, उड़े के हो सै जाए ते?" यहाँ से कथा शुरू होती है। बोल गंगा मैया की जय हो। वे अगड़ पड़ोसन समझाती हैं गंगा माँ का महत्व, क्या कहती हैं। हे जी, हे जी करया करो श्री गंगा में स्नान। हे जी, हे जी करया करो गंगा में स्नान। हे जी, हे जी करया करो गंगा में स्नान। अरे परम पावनी मोक्षदायिनी हिमालय स्थान करया करो गंगा में स्नान। परम पावनी मोक्षदायिनी स्थान करया करो गंगा में स्नान। करया करो गंगा में स्नान। करया करो गंगा माँ स्नान। मेरे तो मोहर लाग के रही है, बैंड घणा सै, पर मैं भी के करूं, मजबूरी है। सुनो ध्यान से, यह हमारा लेख न्यू कह सै, पहला युग लिखा है सतयुग। सतयुग की उम्र लिखी है 17,28,000 साल का है सतयुग। सतयुग में आदमी की उम्र लिखी है 1 लाख वर्ष। सतयुग में आदमी की लंबाई लिखी है 32 फुट। सतयुग में व्यापार के लिए है रतनमय मुद्रा। सतयुग में 20 बिस्वे पुण्य और सतयुग का तीर्थ है पुष्कर जी। फिर दूसरा युग लिखा है त्रेता युग। त्रेता युग की उम्र लिखी है 12,96,000 साल का है त्रेता युग। त्रेता युग में आदमी की उम्र लिखी है 10,000 वर्ष और त्रेता युग में आदमी की हाइट लिखी है 22 फुट और त्रेता युग में पांच बिस्वे पाप, 15 बिस्वे पुण्य और त्रेता युग का तीरथ है, त्रेता युग में व्यापार के लिए मुद्रा है सोने की, और त्रेता युग का तीरथ है नैमिषारण्य। तीसरा युग लिखा है द्वापर युग, जिसकी उम्र लिखी है 8,64,000 वर्ष, और द्वापर युग में आदमी की उम्र लिखी है 1000 वर्ष। द्वापर युग में आदमी की हाइट लिखी है 11 फुट। द्वापर युग में व्यापार के लिए है चांदी की मुद्रा। द्वापर युग में 10 बिस्वे पाप, 10 बिस्वे पुण्य, और द्वापर युग का तीरथ है कुरुक्षेत्र। फिर आ गया कलयुग। कलयुग की उम्र लिखी है 4,32,000 वर्ष, और कलयुग में आदमी की उम्र लिखी है 100 साल, और कलयुग में 5, 5.5 फुट की हाइट, कलयुग में 15 बिस्वे पाप, 5 बिस्वे पुण्य, और कलयुग में मिट्टी के बर्तन, लोहे की मुद्रा, और कलयुग का तीरथ है श्री हरिद्वार। बोल गंगा मैया की जय हो। कलयुग का तीरथ है, इसीलिए कहा है, करया करो गंगा में स्नान। ऐसे ही नहीं आई थी, कहाँ से आई थी? अरे देवलोक रहने वाली, देवलोक रहने वाली। देवलोक धाम इसका, देवता स्नान करके रटे नित नाम इसका। या कैसे आई मृत लोक में, के आवण का काम इसका। आई मृत लोक में, के आवण का काम इसका। अरे 60,000 पूत सगड़ के ऋषि का अपमान किया। अग्नि जारी कपिल मुनि की फूंक के शमशान किया। पूर्वजों की मुक्ति खातिर पांच विधि ध्यान किया। पूर्वजों की मुक्ति खातिर पांच विधि ध्यान किया। अरे बड़े भाग से मिलती है, बड़े भाग से मिलती है भागीरथ सी संतान। करया करो गंगा में स्नान। परम पावनी मोक्ष दायनी हिमालय स्थान। करया करो गंगा में स्नान। करया करो गंगा में स्नान। सत्यनारायण। सत्यनारायण जी 200 रुपए का पुरस्कार भजन पर देते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ओए सूर्यवंश के तप से प्रसन्न, सूर्यवंश के तप से प्रसन्न, हिमालय पे आई गंगा, सूर्य कुंड पे आके शिव की जटा में समाई गंगा। गौरी कुंड पे केस खोले, धरती पे बहाई गंगा। गौरी कुंड पे केस खोले, धरती पे बहाई गंगा। गंगोत्री है मूल जिसका, गंगोत्री है मूल जिसका। यो गौमुख के आकार में उत्तरकाशी ऋषिकेश फिर पहुंच गई हरिद्वार में। अत भागीरथ के पाछे पाछे आ गई संसार में। भागीरथ के पाछे पाछे आ गई संसार में। अरे ऋषि मुनि सन्यासी योगी, ऋषि मुनि सन्यासी योगी, ये संतों का बयान करया करो गंगा में स्नान। परम पावनी मोक्षदायिनी हिमालय स्थान। करया करो गंगा में स्नान। करया करो गंगा में स्नान। गंगा, जा, जा, गंगा। सम्मानित ओम प्रकाश पंडित जी 200 रुपए का पुरस्कार भजन पर देते हैं, बार बार धन्यवाद। कली आगी तीसरी। न्यू बोला, भाई, अगर आज इस कलयुग में साक्षात कोई है तो एक है गऊ और एक है गंगा, जो बिल्कुल सामने है। और कदे होए अर गए। अर बोला, किसे भी धाम पर चले जाइयो, उड़ै न्यू लिख्या मिलेगा, कपाट इतने बजे खुलेंगे, इतने बजे बंद। न्यू बोला, एक गंगा माई का कपाट है, 24 घंटे कद्दे चले जाइयो, कोई बंद नहीं है। Our new बोला, भाई, दो लाइन पाओगे, कित्ते चले जाइयो, एक पीसे आळ्यां की वीआईपी लाइन, एक गरीब आदमी की लाइन। पीसे आळा से बाबा नै जमा धोरे देख ल्यो, और घणे पीसे आळा से बाबा बरगा हाथ फेर के भी देख ल्यो, कोई कोरोना का भय नहीं है, कोई खतरा नहीं है। अर गरीब आदमी नै मारम बगा बगा, मर लिया बाहर, गर्मी हो रही है, हो गए दर्शन, चल, औरां नै करण दे, मारम बगा बगा। गंगा माँ का धाम इसा है, चाहे गरीब चल्या जाओ, चाहे अमीर, सबसे एक सा व्यवहार है, कुर्ते काढणे पड़ेंगे। सब नै दर्शन देगी, कोई धर्मी हो चाहे पापी हो, सब नै दर्शन देगी। उसकी गोद में बैठ के देखो, माँ का ममत्व महसूस करो, उसकी मिठास को महसूस करो, उसकी शीतलता को महसूस करो। एक ही धाम है। क्या लिखा है? अरे ईश्वर को तलाश करता, ईश्वर को तलाश करता, क्यों इधर उधर में भागे है। प्रत्यक्ष का प्रमाण तेरी नजरों के ही आगे है। हर पल है दरबार खुल्या, क्या सोणा क्या जागे है। हर पल है दरबार खुला, क्या सोणा क्या जागे है। जो भी चाहो दर्शन पाओ, आओ गंग की धार में। हिंदू मुस्लिम सिख ईसाई, नहाओ गंग की धार में। अरे राजा रंक भिखारी गोता लाओ गंग की धार में। राजा रंक भिखारी गोता लाओ गंग की धार में। राजा रंक भिखारी गोता लाओ गंग की धार में। अरे ना निर्धन से बैर यहाँ पर, ना निर्धन से बैर यहाँ पर, और ना प्यारा धनवान। करया करो गंगा में स्नान। परम पावनी मोक्षदायनी हिमालय स्थान, करया करो गंगा में स्नान। जी जी करया करो गंगा में स्नान। अरे ला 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 ला। श्री जगन्नाथ ब्राह्मण मैया, ब्राह्मण मैया, वे गंगा गंगा रटते रहे। रणबीर सिंह भी पुणवासी नै वे तेरे धाम पे डटते रहे। गौतम जी का साथ हो गया, आप अंधेरे छटते रहे। गौतम जी का साथ हो गया, आप अंधेरे छटते रहे। अरे शब्दों में शीतलता तेरी, तू हृदय में समाई हो। वाणी में मिठास तेरा, जो रसना से गाई हो। अरे सतमार्ग पे ले जाने की या दम रखती कविताई हो। सतमार्ग पे ले जाने की दम रखती कविताई हो। विकास कहे बल बुद्धि